భైరవునకు అంకితం చేయబడిన అష్టమి తిది నాడు ఈ కాలభైరవ మంత్రాన్ని భక్తితో నూట ఎనిమిది సార్లు పారాయణ చేసినట్లయితే విజయము సంపద ఆరోగ్యము మరియు అడ్డంకుల తొలగింపుకు పాపం నుండి మరణ భయం నుండి విముక్తి పొందడానికి ప్రత్యేకముగా ఈ భైరవ మంత్రాన్ని పఠించి తద్వారా వాటిని వాటినన్నింటినీ అధిగమించవచ్చు ఓం కాలకాయ విద్మహే कालतीताय धीमहि तन्नो कालभैरवः प्रचोदयात् ॐ कालकाय विद्महे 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 कालतीताय धीमहि काल तन्नो कालभैरवः प्रचोदयातु ॐ कालकाय विद्महे कालतीताय धीमहि तन्नो कालभैरवः प्रचोदयात् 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 ॐ कालकाय विद्महे कालतीताय धीमहि तन्नो कालभैरवः प्रचोदयातु ॐ कालकाय विद्महे कालतीताय धीमहि तन्नो कालभैरवः प्रचोदयात् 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 ॐ कालकाय विद्महे कालतीताय धीमहि तन्नो कालभैरवः प्रचोदयातु ॐ कालकाय विद्महे कालतीताय धीमहि तन्नो कालभैरवः प्रचोदयात् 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 ॐ कालकाय विद्महे कालतीताय धीमहि तन्नो कालभैरवः प्रचोदयातु ॐ कालकाय विद्महे कालतीताय धीमहि तन्नो कालभैरवः प्रचोदयात् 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 कालकाय विद्महे कालतीताय धीमहि तन्नो कालभैरवः प्रचोदयात् ॐ कालकाय विद्महे कालतीताय धीमहि तन्नो कालभैरवः प्रचोदयात् ॐ कालकाय विद्महे कालतीताय धीमहि तन्नो कालभैरवः प्रचोदयातु ॐ कालकाय विद्महे कालतीताय धीमहि तन्नो कालभैरवः प्रचोदयात् ॐ कालकाय विद्महे कालतीताय धीमहि तन्नो कालभैरवः प्रचोदयातु ॐ कालकाय विद्महे कालतीताय धीमहि तन्नो कालभैरवः प्रचोदयात् ॐ कालकाय विद्महे कालतीताय धीमहि तन्नो कालभैरवः प्रचोदयात् ॐ कालकाय विद्महे कालतीताय धीमहि तन्नो कालभैरवः प्रचोदयातु ॐ कालकाय विद्महे कालतीताय धीमहि तन्नो कालभैरवः प्रचोदयात् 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 ॐ कालकाय विद्महे कालतीताय धीमहि तन्नो कालभैरवः प्रचोदयातु ॐ कालकाय विद्महे कालतीताय धीमहि तन्नो कालभैरवः प्रचोदयात् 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 ॐ कालकाय विद्महे कालतीताय धीमहि तन्नो कालभैरवः प्रचोदयातु ॐ कालकाय विद्महे कालतीताय धीमहि तन्नो कालभैरवः प्रचोदयात् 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 ॐ कालकाय विद्महे कालतीताय धीमहि तन्नो कालभैरवः प्रचोदयातु ॐ कालकाय विद्महे कालतीताय धीमहि तन्नो कालभैरवः प्रचोदयात् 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 ॐ कालकाय विद्महे कालतीताय धीमहि तन्नो कालभैरवः प्रचोदयातु ॐ कालकाय विद्महे कालतीताय धीमहि तन्नो कालभैरवः प्रचोदयात् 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 ॐ कालकाय विद्महे कालतीताय धीमहि तन्नो कालभैरवः प्रचोदयातु ॐ कालकाय विद्महे कालतीताय धीमहि तन्नो कालभैरवः प्रचोदयात् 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 ॐ कालकाय विद्महे कालतीताय धीमहि तन्नो कालभैरवः प्रचोदयातु ॐ कालकाय विद्महे कालतीताय धीमहि तन्नो कालभैरवः प्रचोदयात् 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 ॐ कालकाय विद्महे कालतीताय धीमहि तन्नो कालभैरवः प्रचोदयातु ॐ कालकाय विद्महे कालतीताय धीमहि तन्नो कालभैरवः प्रचोदयात् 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 ॐ कालकाय विद्महे कालतीताय धीमहि తన్నో భైరవ ప్రచోదయాతు ఓం కాలకాయ విద్మహే కాలతీతాయ ధీమహి తన్నో కాలభైరవ ప్రచోదయాతు ఓం కాలకాయ విద్మహే కాలతీతాయ ధీమహి తన్నో కాల భైరవ ప్రచోదయాతు మీ అభిప్రాయాలని కామెంట్స్ రూపంలో తెలియజేయండి నెక్స్ట్ వీడియో ఏ టాపిక్ మీద ఉండాలో మీరు నాకు సలహా చెప్పండి నేను వీడియో చేస్తాను ఈ మంత్రాన్ని నూట సార్లు పారాయణ చేయడం వలన వినడం వల్ల కానీ పారాయణ చేయడం వల్ల కానీ రాహుకేతు దోషాలు శని దోషం వల్ల ప్రభావాన్ని తగ్గించడానికి ఉపయోగపడుతుంది దీర్ఘకాలిక సమస్యల నుండి బయటపడడానికి సహాయపడుతుంది మరిన్ని వీడియోల కోసం నా ఛానల్ని సబ్స్క్రైబ్ చేసుకోండి సబ్స్క్రైబ్ చేసుకుంటే నా ఛానల్లోని వీడియోలు అన్నీ మీకు కనిపిస్తాయి ఈ వీడియో నచ్చితే లైక్ చేయండి సబ్స్క్రైబ్ చేయండి షేర్ చేయండి కామెంట్ చేయండి